तो धर्म कोड कर बारे में हम बोलत रही। उकर में डिलिस्टिंग कर बात होत रहो तो 47% कुछ आदिवासी मने का लिखला थू सरना, झारखंड कर बात बता थी, और 15% कुछ पॉइंट कुछ का धर्म निकला थू ईसाई, और 37% का धर्म निकला थू हिंदू। तो डिलिस्टिंग क्रिश्चियन भर कर होना चाहिए कि जे और धर्म मानते से होना चाहिए? बतावा, जो सरना धर्म नहीं मानता है, अगर डिलिस्टिंग का बात करते हो तो जो हिंदू धर्म में भी मानता है तो उसका भी डिलिस्टिंग कर लो, हम लोग समर्थन करते हैं। और नहीं तो लड़ुआए ले खाली, राजनीतिक स्वार्थ ले खाली बोलबे तो नहीं होता हो। अगर डिलिस्टिंग करना है तो सभी का डिलिस्टिंग होना चाहिए, इसका हम समर्थन करते हैं। तो पहचान के हमीन कायम करे खोबी, अगर आदिवासी मन के सुरक्षित रखे के, हमीन कर माए बहन के सुरक्षित रखे के, तो पाढ़ा व्यवस्था के भी जाने के, पाढ़ा व्यवस्था कर माध्यम से भी हमीन के चले की जरूरत है। कोई चले चाहे नहीं चले, हमीन सरना धर्म माने वाला पाढ़ा व्यवस्था के तहत चलब तो निश्चित रूप से हमीन कर समाज में जो शोषण अत्याचार होत है वो बंद हो जाए। आज हमीन कर समाज में क्या होत है, हमीन कर लड़की मने पढ़त है लिखत है, उकर बादे का करत है, दूसरा जात मन से शादी कर लो है। तो उस पढ़ाई का क्या मतलब है जब तुम अपना समाज और धर्म के विषय में नहीं जानती हो, क्या मतलब है उस पढ़ाई का? कोई मतलब से। इसलिए बहन लोग है, मैया लोग है, समझना है समाज सर्वोपरि है। समाज में ही हमको जो भी करना है, मेरा जीवन मरण जी, मेरा जीवन यहाँ हुआ है तो यहाँ मरण भी यही होगा, इसी समाज में होगा। तो उस बात को समझना है। आज हमीन इकर विरोध करे नहीं पा रहे थे, जेकर नतीजा का होत है, आदिवासी मन से शादी कर ले हमीन कर, इके भी एक और विस्तार से बता। आदिवासी मन से हमीन कर लड़की, आदिवासी लड़की मन से शादी करत हैं, जमीनों ले लेवत हैं, चुनावों लड़वा देवत हैं और जीतियो जाए। हमीन कर आदिवासी मने समझ में राजनीतिक ज्ञाने नहीं है, राजनीतिक एकजुटते नहीं है, समझ में नहीं करे ना, और उकर बादे मुखियो बन जाता है, प्रमुखों बन जाता है, जिला परिषद अध्यक्षों बन जाए एखन तो उस बात के भी हमीन के समझे है, कहाँ नुकसान होत है से के भी जाने की जरूरत है। आज हमीन प्रार्थना सभा के माध्यम से एकजुट होली तो समाज के विषय में हमीन के जाने है। एक एक युवा मन के तुहिन गाथी हो, लड़की मने दूसरा जगह जाते तो तुहिनों कर गलती हो बाबू, तुहिन तो पी खाए के उलार रहबा कैसे होता हो। अरे अपना कैरियर को चुनो, पीना खाना हम लोग का पूर्वज पीता था लेकिन ऐसे नहीं पीता था। अपना पर जो शिक्षा है उसको उच्च स्तरीय शिक्षा प्राप्त करो, अपना कैरियर पर फोकस करो, और कैरियर पे फोकस करोगे तो निश्चित रूप जब जगह में आ जाओगे तो लगेगा कि हाँ कहीं पर सुने थे और हम कैरियर में अपना ध्यान दिए, जगह में आए, अब हमको समाज के लिए, लेकिन समाज के लिए करे कौन? नहीं तो क्या हुआ था नहीं कि बहुत कर नौकरी कहलती नहीं, बहुत किया नौकरी लाई जाता है और नौकरी लागल बाद शहर में घर बना लेते हैं, ठीक है कोई दिक्कत नहीं है, अपना बाल बच्चा को पढ़ाने के लिए शहर में आप घर बनाइए कोई दिक्कत नहीं है। लेकिन जिस समाज से, जिस वजह से आपका नौकरी लगा है उस समाज को भी थोड़ा सा ध्यान दे दीजिए, उस समाज के विषय में भी थोड़ा सा सोचिए कि किस समाज से हम आए हैं, मेरा समाज कितना पीछे है, मेरा समाज का बदहाली है, तो समाज के विषय में भी सोचे जरूरी हो। एखन का हुआ था, हमीने कर गांव कर आदमी मने बाहरे घर बना थे, मुखिया रही हमसे बड़ा का कहते अमर बाबू से जाति प्रमाण पत्र बनाए है, आवासीय प्रमाण पत्र बनाए है, से फाइल कर देबिन, हम फोटो मने भेज देती आधार कार्ड मने। तो खाली जाति प्रमाण पत्र लेवे ले आदिवासी कर मतलब आदिवासी होवे मतलब बनत है, जाति प्रमाण पत्र लेवे आप खाली समाज के अथी करत है। तो एखन डिलिस्टिंग कर बात होवत है तो हम कहे चाहती उके भी समझे है, उके भी बोलना जरूरी है। डिलिस्टिंग में एखन जे हम इनकर जे जनगणना हो रहे, उकर हम आंकड़ा बताए चाहिए। जे 2011 में जे जनगणना हो रहे, उकर में सरना धर्म माने वाला लगभग 50 लाख लिख लें और 50 लाख लिख लें और अन्य कर धर्म कॉलम में गोंडी भी लिख लें, आदि धर्म भी लिख लें, आदिवासी धर्म कोड भी लिख लें। ऐसा करके लगभग 80 से 90 लाख आदमी मने पूरा देश में लिख लें। और उकर में आदिवासी धर्म कोड कितना लिख लें पूरा देश में? 1% आदमी। और हिया कर कुछ पसरहा हम इनकर नेता मने जिके राजनीतिक स्वार्थ है, से मने कहे ना हम इनके कि आदिवासी धर्म लिखना है, पूरा देश का बात है, ऐसा के कहना। अरे बाबू, तो हम इन 50 लाख लिख ले ही आओ और तोर 1 लाख न खाओ और तो कहे कि हम इनके पीछे चल, तो कैसे होता हो? तो लिख, हम इन 15 करोड़ आदिवासी ही आओ तो 2 करोड़ तो आदिवासी धर्म लिख, तो फिर हम इन तोर पीछे चलबो। हामिन ज्यादा लिखे तो इनके हामिन कर पीछे का आवे होता। और देश में सरना कोड मांग करेंगे हम लोग, कोई अन्य धर्म कॉलम नहीं। तो आदिवासी कोड बोला बुलाओ तो सेकरों में तो हिन जहाकला वो मैंने पस रहा है तो नहीं जाए मन संगे। किसके साथ जाना है? जो सरना कोड का बात करेगा। केकर साथे जाए कौन? सरना कोड नहीं। तो सरना कोड कर जे बात करता हो, सरना धर्म कर जे बात करता हो, सेकरे संगे हम इनके जाए खाओ। नहीं तो एखन वनवासी कल्याण केंद्र वाला जगह कहबथु नहीं कि हाँ सरना कर हाओ, सरना कर हाओ, और ठैक के ले जाबथु, और ठैक के ले जाबथु और वनवासी कल्याण केंद्र में का करबथु से कि जानते हक तुही। और उकरे में हमिन कर अगुआ मैंने कथी ना ये मैंने वनवासी कल्याण केंद्र कर बुराई करती ना, RSS कर बुराई करती ना। अरे तो मेरा धर्म समाज के विषय में वो लोग छेड़छाड़ करेगा, हमारा संस्कृति हमारा धर्म में छेड़छाड़ करेंगे तो हम बोलेंगे कि नहीं बोलेंगे? तो हमिने कर आदमी मैंने क्या कहते नहीं ला RSS के बारे में बोलती ना, फूक देते RSS तो उड़ जाते, ऐसा क्या कहती ना। तो उसनो आदमी मन से बाचे कौन? तो बहुत ज्यादा हमके लागत बोल दिल का बोले थे ना, हमके लागत उनके नहीं ना साथा है तो और कोनो बता दियो। हाँ, तो धर्म कोड कर बारे में हम बोलत रही। उकर में डिलिस्टिंग कर बात होत रहो तो 47% कुछ आदिवासी मने का लिखला थू सरना, झारखंड कर बात बता थी, और 15% कुछ पॉइंट कुछ का धर्म निकला थू ईसाई, और 37% का धर्म निकला थू हिंदू। तो डिलिस्टिंग क्रिश्चियन भर कर होना चाहिए कि जे और धर्म मानते सेकरो होना चाहिए? बतावा, जो सरना धर्म नहीं मानता है, अगर डिलिस्टिंग का बात करते हो तो जो हिंदू धर्म में भी मानता है तो उसका भी डिलिस्टिंग कर लो, हम लोग समर्थन करते हैं। और नहीं तो लड़ुआए ले खाली, राजनीतिक स्वार्थ ले खाली बोलबे तो नहीं होता हो। अगर डिलिस्टिंग करना है तो सभी का डिलिस्टिंग होना चाहिए, इसका हम समर्थन करते हैं। तो बहुत ज्यादा बोल दिलियन तो इतने कह के फिर से पुनः मेराल गांव कर जितना भी आयो बाबा मने हैं सबके एक बार फिर से पुनः दिल से धन्यवाद देवी चाहिए। और हम इनकर एक भाई है जे युवा मने समाज में अपन योगदान देवल उकर से सीखत हुई, हम इनकर बीरू राम उकर आंख ने दिखेला, लेकिन भी समाज कर चलते वो दिन रात एक करेला और हर सभा में जाएला। उसी तरह से एगो हम इनकर मदन भाई मदन उरांव, उके हम नहीं बोली नहीं तो जरूर आत लग, उकर पैर नहीं है लेकिन वो आ जाए, कोई भी धर्म समाज कर बात रहेला तो आ जाए ना। तो वैसन कट्टरता धर्म समाज कर प्रति राखे चाहिए। तो कहा जाए तो इनके जे सरना धर्म कर बात करतो सेकरे से ठकवा मन से नहीं जाबा, are नहीं तो हामिनो लेदरा पटिया धपाए कर सुई देबो जावा। वीरेंद्र दा जैसन कहत रहो ने वैसने कहत रहे हमके। ए हमार बाबू नहीं समझत हो, चल अब हम टकला मुड़ी हो जाबो, हम गथी सुअर चराबो, ऐसा के कहत रहे। तो वैसन मत करबा। सेले तुहिन बहुत समाजदार है, समाज के प्रति जागरूक है, सेले इतना दूर बैठल है। बाबू बाबू मने भी बहुत अच्छा है, इतना देर बैठल है, हम धन्यवाद देवे चाहिए कि इतना लड़का मने भी यहाँ कर एक्टिव हैं। इसी तरह से हर गांव अगर लड़का मने एकजुट रह तो हम इनकर धर्म समाज और हम इनकर बेटी रोटी कर रक्षा निश्चित रूप से होवी और हम इनकर समाज कर आँख दिखाए वाला कोई नहीं होवी। तो चला इतने कह के अपन बात के अंत करीला। सबके फिर से एक बार जय धर्म।